नमस्ते प्रणाम। आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस। था आज के ई खबर बा भोजपुरी फिल्म मुझे मेरी बीवी से बचाओ ट्रेलर के रिव्यू। जोना में अरविंद अकेला, कल्लू, मनी भट्टाचार्य, रक्षा गुप्ता, माया यादव, संजय पांडे और भी अनेकों कलाकार बाड़े। फिल्म के डायरेक्टर बाड़े राजकिशोर राजू जी और राइटर बाड़े सुरेंद्र मिश्रा जी के साथे विवेक मिश्रा जी। कहानी बा एगो ऐसन परिवार के जहाँ पर दूगो पति पत्नी बाड़े और आपस में लड़ते रहेले। जी हाँ, दोनों मियाँ बीवी आपस में लड़ते रहेले, हर बात पर छोटा मोटा नोकझोंक होते रहेला। लेकिन वही बीच का होला, पति जाला ऑर्केस्ट्रा देखिए, ऑर्केस्ट्रा वाली से हो जाला प्यार और ऑर्केस्ट्रा वाली भी जाने ली कि शादीशुदा बा। ओकरा बावजूद भी केहू ई सब मिलके खेत में छुप के बियाह कर लेवेला और जब घरे आवेला तो फिर हो जाला बवाल शुरू। पुरान की पत्नी और नई की पत्नी के बीच में काहे से कि दोनों के बीच तब पहले बियाह के लेके झगड़ा होला, ओकरा बाद जब सेटिंग हो जाला तब ई झगड़ा होला कि रोज रात के केकरा साथ सुती उनकर आदमी। जी हाँ, बारी बारी एक रात ओकरा साथे एक रात ओकरा साथे ऐसे सुतेली। ओकरा बावजूद भी दिन भर कलेश घर में होते रहेला। आदमी कहूँ भी खेत में कमाए चाहे ना कमाए, घर के कलेश दिन भर होते रहेला। तब जो सास बाड़ी जो कि लड़का के मतारी बाड़ी उ फैसला करेली कि दोनों के बंटवारा कर दिया जाओ। एगो पुतो के सामान अलग कर दिया जाओ, दूसरा पुतो के सामान अलग कर दिया जाओ, ताकि ये जौन लड़ाई बा ई सुलझ जाओ और घर के जौन कलेश बा ई खत्म होको। लेकिन ओकरा बाद एंट्री हो जाला अपन भोजपुरिया विलन संजय पांडे जी के, जो कि ई हीरो के दिले रहेले कर्जा और कर्जा लेवे खातिर आ जाले। तब जो एक्शन वाला सीन बा वो आप लोगन के देखे के मिली। तो मिला जुला के एगो बहुत ही सुंदर पारिवारिक फिल्म बाड़ी और फैमिली ड्रामा वाला फिल्म बाड़ी, जो कि भोजपुरी इंडस्ट्री में हमेशा से ही चल रहा बा। आप लोगन के देखे में मजा आई और कलाकार भी शानदार बाड़े, आप लोगन के खूब एंटरटेन करिए। तो फिलहाल आज ट्रेलर आ चुकल बा एंटरटेन रंगीला यूट्यूब चैनल पर। बहुत जल्द फिल्म भी आप सबके बीच में थिएटर, टीवी, यूट्यूब हर जगह मौजूद हो जाए। तो कि अपन प्यार आशीर्वाद जरूर दें और हमारी रिव्यू पसंद आयल बा तो वीडियो को लाइक करके शेयर कर दें। और हमारे एगो शॉपिंग वाला टैब भी खुल चुकल बा, आप लोग हमारे चैनल पर जाए तो हमें देख सकता नहीं कि आप लोगन के अगर कुछ माइक बढ़िया क्वालिटी के खरीदे के बाद, ट्राईपोड स्टैंड खरीदे के बाद, चाहे एगो खेसारी लाल यादव जी के मग वाला फोटो आयल बा, ऐसा आप लोग खरीद सकता नहीं वो लिंक पर ओके करके। तो एकरा अलावा आगे भी बहुत सारा चीज़ आई, पवन जी के, कल्लू जी के, निरहुआ जी के, जोना स्टार के कोनो चीज़ आई, सब आप लोगों को खातिर उपस्थित करा दें। बस चैनल के सब्सक्राइब करके हमनी के साथ बना रही। मिलम अगला वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।